ऐसे भरल पुरल कुल्हिए परिवार लागता कि ऐसे भरल पुरल कुल्हिए परिवार लागता हो एगो बाबूजी बिना सगरो अनार लागता एगो बाबूजी बिना सगरो रही रही याद बड़ा सतावे बाबू अजीत सिंह जी आज बाप के तहत बड़ आस्था होला लड़का के ऊपर यो दिन पता चलेला जहिया हमनी के बीच से वाके निकल गए भगवान कृष्ण के जब जन्म भइल ई बात जज साहब तब पता चले जब भगवान श्री कृष्ण जी बड़ी मन्नत के बाद अब लेके चलले जब देखले कि अरे दादा तो गंगा जी भी उफान पे हो गई अब एगो कितना मन्नत के बाद तो लड़का भइले बुझाल कि आज हमार जीव बाची ना तब कपार पर देखले ओको फोटो में बा कपार पर सूप में ले ले ही तेरे ऊपर पहले हम बूढ़ो एकरा बाद में तू बुढ़बो अब जहां तक हाथ बा भेजा तक आगे जो बुझाता कि बाचब ना लेकिन पुत्र पहले हम जाए एकरा बात पूजे कि अजीत उनका भी